तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। अज्ज 74वां गणतंत्र दिवस ऐ। पूरा देश जेह्ड़ा ऐ, इस पूरी देशभक्ति दे बिच जेह्ड़ा इस बेल्लै लीन ऐ। हून कुतै ना कुतै इस पर्व दे चलदे गै तुसें गी इक नई उपलब्धि जेह्ड़ी ऐ इंडियन रेलवेज दी जेह्ड़ी ऐ, ओह् दस्सने दी अस कोशिश करा दे आं। उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे तैह्त जेह्ड़ा ऐ, ओह् लगातार मोदी सरकार दे कार्यकाल दे बिच इस बेल्लै कम्मकाज चली जा दा। इक बड़ी बड्डी खुशी जेह्ड़ी रियासी वासियें आस्तै ऐ, पूरे देश वासियें आस्तै ऐ। और की के रियासी दा जेह्ड़ा रेलवे स्टेशन ऐ, खास तौर पर रियासी हैडक्वार्टर दा जेह्ड़ा बिल्कुल कन्नै लगदा ग्रामोड़ इलाका ऐ, उत्थै एह् रेलवे स्टेशन बनाया गेआ। काफी भव्य जेह्ड़ा ऐ इस बेल्लै नज़ारा इस बेल्लै बने दा। राष्ट्र ध्वज जेह्ड़ा ऐ बड़ी शान कन्नै इस बेल्लै लहरा दा ऐ और बिल्कुल एह् लहराने दे बिच इस बेल्लै इक अहम रोल जेह्ड़ा इंडियन रेलवेज दा जरूर रेह् दा इस बेल्लै, की के एह् दुर्गम प्हाड़ियां न, दुर्गम प्हाड़ियें दे बिच कम्म करना जेह्ड़ा इंडियन रेलवेज आस्तै जेह्ड़ा बड़ी बड्डी इक चुनौती हा, लेकिन उस चुनौती गी मात जेह्ड़ी ऐ ओह् जरूर दित्ती ऐ। इस बेल्लै रियासी दे लोकें दा जेह्ड़ा सीना गर्व कन्नै जरूर चौड़ा होआ दा, की के उं'दे रियासी दे बिच इस बेल्लै उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे तैह्त केईं ऐसे ऐतिहासिक प्रोजेक्ट त्यार होआ दे, जि'यां कि वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज ऐ, इंडिया दा पैह्ला केबल स्टे रेल ब्रिज ऐ, जिसी 96 केबल दे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् इस बेल्लै टंगेआ गेदा ऐ, सिंगल पाइलॉन दे उप्पर त्यार होना ऐ। लेकिन हून रेलवे स्टेशन बी जेह्ड़े न बनना त्यार होई चुके दे न। अस इस बेल्लै रियासी रेलवे स्टेशन दे कोल इस बेल्लै खड़ोते दे आं। एह् बिल्डिंग दा स्ट्रक्चर तुस दिक्खा दे ओ, एह् राष्ट्र ध्वज दी शेप बिच जेह्ड़ा इसी त्यार कीता गेदा ऐ। तुस एह् घाऽ जेह्ड़ा तुस सामनै दिक्खा दे तस्वीरें च, जेह्ड़ा तुसें गी घाऽ लब्भा दा, तिरंगे साढ़े लब्भा दे न लहरांदे होई। एह् घाऽ बी जेह्ड़ा ऐ विदेशी घाऽ इत्थै लाया गेदा ऐ। हून एह्दे उप्पर कटिंग होनी ऐ, बड़ा अच्छा नज़ारा जेह्ड़ा आने आह्ले होर कुछ म्हीने दे बाद च इस रेलवे स्टेशन दा तुसें गी नज़ारा चेंज जेह्ड़ी ऐ, चेंज होए दा जरूर लब्भना ऐ। मेरे कन्नै इस बेल्लै रियासी दे यंग जर्नलिस्ट राहुल कपूर होर न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। राहुल, तुसें गी लगदा ऐ कि आने आह्ले दिनें दे बिच इंडियन रेलवेज जेह्ड़ी ऐ, बड़ी बड्डी सौगातां जेह्ड़ी साढ़े रियासी बिच जेह्ड़ी ऐ पेश करने आह्ली ऐ, जिं'दा प्रचलन जेह्ड़ा पूरे देश बिच नेईं, पूरे विदेशें बिच बी जरूर होना ऐ? जी बिल्कुल करण जी, जि'यां कि तुसें सनाया, सारी गल्ल पैह्लें सनाई ऐ, USBRL project दा जेह्ड़ा 90% कम्म ऐ, सरकार आखा दी ऐ, ओह् पूरा होई दा ऐ। ते उस्सै बिच एह् जेह्ड़ा साढ़ा रियासी रेलवे स्टेशन ऐ, इक बड़ी अहम भूमिका निभांदा ऐ। कटरा श्री माता वैष्णो रेलवे स्टेशन दे बाद जेह्ड़ा एह् रेलवे स्टेशन आना ऐ, रियासी रेलवे स्टेशन, और बड़ी बड्डी सौगात जेह्ड़ी ऐ इत्थै दे लोकल लोकें आस्तै बी ऐ कि असें बी, साढ़े रियासी दे लोक बी सोचदे कि कदें इत्थै बी ट्रेन जेह्ड़ी ऐ इ'नें प्हाड़ें बिच्चा बी होइयै गुजरनी ऐ कि नेईं। ते ओह् सपना जेह्ड़ा जल्दी साकार होने आह्ला। ते अज्ज दे जेह्ड़े दृश्य न, एह् मनमोहक कर देने आह्ले दृश्य न। पैह्ली बारी मिगी लगदा इत्थै जेह्ड़ा एह् गणतंत्र दिवस मनाया गेआ और बड़ा बड्डा इक तिरंगा साढ़ा दिक्खा दे तुस, साढ़े देश दी शान जेह्ड़ी ऐ ओह् लहरा दा ऐ। रेलवे जेह्ड़ा ऐ ओह् नार्दर्न रेलवे होए जां कंपनियां होन जि'नें कम्म इत्थै जिम्मा संभाले दा, सारियां जेह्ड़ियां, जां इक कोई मजदूर होए, निक्का अधिकारी, बड्डा अधिकारी, सारे जेह्ड़े न एल्लै मुबारकबाद दे पात्र न जि'नें इत्थै कम्म कीता ऐ। और लगातार एह् कम्म जेह्ड़ा चला दा, ओह् USBRL project बनने कन्नै साढ़े रियासी डिस्ट्रिक्ट दा नाम किन्ना अग्गें बधेआ, किन्ना उप्पर जा दा ऐ, ओह् कुसै विदेशें बिच बी इस बेल्लै नाम चला दा, की के विदेशें दियां नजरां खास तौर पर इ'नें इंडिया दा जेह्ड़ा पैह्ला केबल स्टे रेल ब्रिज जेह्ड़ा त्यार होआ दा, ओह् पूरे दुनिया दा सब तों उच्चा रेल पुल जेह्ड़ा बक्कल और कोड़ी एंड they दरम्यान जेह्ड़ा चनाब नदी दे उप्पर बना दा, ओह्दे उप्पर हून बड़ी खास नजर जेह्ड़ी बनी दी ऐ। लेकिन इक बड़ी बड्डी खुशी दी गल्ल राहुल एह् ऐ कि साढ़े रियासी दा जेह्ड़ा रेलवे स्टेशन रियासी बड़े अच्छे अक्षरें बिच जेह्ड़ा ऐ लिखेआ गेदा, हिंदी च, उर्दू च, अंग्रेजी च बी लिखेआ गेदा ऐ। हून बड़ा अच्छा लग्गा दा कि रियासी बी रेलवे स्टेशन बनी गेआ। इक सपना हा, लेकिन एह् सपना संजोने दे बिच रेलवे ने इक बड़ा बड्डा अहम रोल नभाया। जी जी बिल्कुल, एह् सपना बड़े लोकें बड़े साल पैह्ले दिक्खेआ भई इत्थै रेलवे, जिसलै नमीं नमीं कंपनियां आइयां हियां ते लोक सोचदे भई एह् कदें बनना नेईं बनना, कदूं बनना, बिच एह्दा किन्ने साल जेह्ड़ा कम्म ओह् बंद बी रेह् दा। ते ओह्दे बाद मोदी सरकार आने बाद कम्म जेह्ड़ा चलेआ, और एह्दे बिच में सनां तुसेंगी कि आखेआ जंदा कि इस USBRL project बिच 36 टनल जेह्ड़ियां न ओह् बना दियां न, और एह् टनलें दे थ्रू जेह्ड़ियां ट्रेनां निकलदियां वादियें बिच्चा, और कश्मीर दा कन्याकुमारी जिसलै ट्रेन जानी ऐ, बिल्कुल ते राहुल, एह् बड़ा अहम ऐ। बिल्कुल, जी। 95-90 किलोमीटर दे करीब जेह्ड़ा ऐ ओह् सुरंग, वाया सुरंगें दे जरिए रस्ता होना ऐ। हून तुसेंगी उम्मीद ऐ कि तुस बी हून ट्रेन दे बिच जेह्ड़े ऐ श्रीनगर जागो? बिल्कुल बिल्कुल, सारे पूरे हिंदुस्तान वासियें गी ते असें रियासी वासियें बी खास करा भई पैह्ली बारी जिसलै इत्थै ट्रेन कदूं निकलनी ऐ और लोकें जेह्ड़ा ऐ ट्रेन दे जरिए सफर करना, रोजगार इं'दे कन्नै बी लब्भा दा, कम्म करा दे, होर बी आने आह्ले टाइम च निक्का मुट्टा कम्म जेह्ड़ा ओह् लोकें करना ऐ, बड़ी इक खुशी दी गल्ल ऐ जी। बिल्कुल, एह् खुशी दी गल्ल ते जरूर बनी दी गै, लेकिन इक उपलब्धि बड़ी बड्डी ऐ कि के इस USBRL project दे अधीन गै ऐसे प्रोजेक्ट रियासी दे बिच खास तौर पर त्यार होआ। होआ दे न, जेह्ड़े काफी ज्यादा प्रसिद्धता जेह्ड़ी ऐ पूरे विदेशें च पाई चुके दे न। लेकिन हून इक बड़ी बड्डी इक उपलब्धि जेह्ड़ी ऐ इस गणतंत्र दिवस दे मौके दे उप्पर रियासी वासियें गी, पूरे देश वासियें गी दिक्खने गी लब्भी ऐ कि रियासी रेलवे स्टेशन जेह्ड़ा ऐ ओह् त्यार होई चुके दा, बिल्डिंग पूरी त्यार होई चुकी दी ऐ, सजाया गेआ ऐ। हून इत्थै जेह्ड़ा अज्ज जेह्ड़ा गणतंत्र दिवस दा जेह्ड़ा पर्व हा, ओह् इत्थै जरूर मनाया गेआ। इंडियन रेलवेज ने जेह्ड़े न भारत माता दी जय दे जेह्ड़े घोष न जेह्ड़े न, ओह् इत्थै जरूर लाए न। हून हर इक इंडिया दा जेह्ड़ा वासी ऐ, भारत दा जेह्ड़ा वासी ऐ, ओह्दा सीना जरूर जेह्ड़ा ऐ हून चौड़ा जरूर होआ दा, की के इंडियन रेलवेज जेह्ड़ी ऐ पूरे विदेशें दे बिच जेह्ड़ा अपना इक नाम बनाई चुकी दी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 जम्मू दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट्स थुआढ़ा सभनें दा स्वागत ऐ। अज्ज अस तुसें गी लेई आए आं रानी सुचेत सिंह स्टेडियम, सांबा च। ते होर जि'यां कि तुहानू पता, गणतंत्र दिवस दे मौके उप्पर पूरी यूटी दे बिच जेह्ड़ा एह् ध्याड़ा जेह्ड़ा मनोआ करदा और हर जिले दे बिच ते तसील लेवल उप्पर जेह्ड़े अज्ज झंडा जेह्ड़ा तिरंगा झंडा ओह् फहराया जा करदा। इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै ते सांबा जिले दे बिच बी अलग-अलग बक्ख-बक्ख जेह्ड़े कार्यक्रम न इस मौके पर कीते गे। लेकिन अगर गल्ल करचै मुख्य कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् रानी सुचेत सिंह स्पोर्ट्स स्टेडियम सांबा दे बिच कीता गेआ, जित्थै डीडीसी चेयरमैन केशव शर्मा होर जेह्ड़े न मुक्ख परौह्ने हे और उ'नें सलामी लेई, झंडा फहराया। मौके पर बच्चें च काफी उत्साह जेह्ड़ा दिक्खने गी लब्भा और बक्ख-बक्ख किस्म दियां उ'नें आइटमां जेह्ड़ियां दस्सियै इक लोकें दा मन मोही लेआ और लोक बड़े संख्या दे इत्थै मौजूद हे। साढ़े कन्नै इस मौके पर मौजूद न गल्ल करने ताईं डीडीसी चेयरमैन सांबा केशव दत्त शर्मा होर, इं'दे कन्नै गल्ल करचै। सर, तुसें अपने संबोधन दे बिच काफी सारी डेवलपमेंट दी गल्ल कीती ऐ कि जिले दे बिच बड़ा कुछ असें कीता ऐ और अग्गें नए प्लान जेह्ड़े न उं'दे बारे च बी तुसें रोशनी पाई ऐ। पैह्लें ते में थुआढ़े कोला एह् जानना चाह्ङ कि कुछ अज्जै धोड़ी कार्य रेहा, विकास कार्य रेह् जिले दे बिच? इक ते जेह्ड़े साढ़े एरिया दे डेवलपमेंट दे जेह्ड़े फंड हे, ओह् जेह्ड़े साढ़े कैपेक्स दे बजट दे जां साढ़ा डिस्ट्रिक्ट दा जो टोटल कैपेक्स हा जां फिर साढ़े पीआरआई दा, डीडीसी दा, बीडीसी दे कैपेक्स बजट हे, उं'दे जेह्ड़े बी कम्म असें चिन्हित कीते दे हे, जेह्ड़े मतलब करने आस्तै असें लेते दे हे, ओह् मैक्सिमम 90% ने जेह्ड़े ओह् होने दी कगार उप्पर ने, किश खत्म होई गे ने, किश बड़ी जल्दी ओह् खत्म होई जाने ने। इस वास्तै मिगी लगदा कि सांबा जिला जेह्ड़ा ओह् तरक्की विकास दे मामले च ना बड़ा तेजी कन्नै कम्म करा दा ऐ और तेजी कन्नै अग्गें बधा दा ऐ। और खास करियै जेह्ड़े पंचायतें दे जां डीडीसी दे, बीडीसी दे जिन्ने बी सारे कम्म ऐ हे, ओह् बड़ी तेजी कन्नै होआ दे न। जेह्ड़े कम्म रेही गेदे न, मिगी लगदा ओह् मार्च तक बाकी आह्ले बी सारे पूरे करी लैने न असें। एग्जाम्पल दे तौर पर केह् केह् कम्म तुसें बड्डे जेह्ड़े न कीते न अज्ज सांबा जिले च होए न जेह्ड़े? अगर जे अस अपने डीडीसी, बीडीसी दी गल्ल करचै ते एह्दे बिच जेह्ड़े बी लोकें दी जरूरत दे मताबक लोकें दी अपेक्षा ऐ, लोकें दी आकांक्षा न, उं'दे उप्पर खरे उतरदे होई जेह्ड़े बी कम्म होआ दे न, ओह् करै दे आं। कन्नै कन्नै अगर सांबा च आखचै ते सांबा इक छोटा जिला ऐ, लेकिन उत्थै कम्म बड़े बड़े बड्डे होआ दे न। ओह् साढ़े चाहे ते जेह्ड़ियां सैंटर दियां स्कीमां न, उं'दे तैह्त बड्डे बड्डे कम्म होआ दे न। जे तुस ओह् दिक्खा दे ओ कि जेह्ड़ियां इमारतां, जेह्ड़े कम्म बने दे जां जेह्ड़े हास्पिटल बगैरा बने दे न, फ्लाईओवर बने दे न, रातीं अस दिक्खियै जन्ने आं ते ओह् हाली त्यारी पर होए दे होंदे कम्म करने गी, और जेल्लै सवेरै अस दिक्खियै दिक्खने आं ते इक बड़ी बिल्डिंग अपना सिर चुक्कियै खड़ी होई गेदी होंदी ऐ। इ'यां गै फ्लाईओवर बी बड़ी तेजी कन्नै बने न। और इक चीज में तुहानू इत्थै होर आखना चाह्ङ कि जेह्ड़ा में शायद अपने ओह्दे च नेईं करी सकेआ, जेह्ड़ा इत्थै इक सांबा च ड्राई पोर्ट बना दा, जिसलै ओह् ड्राई पोर्ट बनी जाना ना, ओह्दे कन्नै बड़े हारे जेह्ड़े साढ़े लोक न, उ'नेंगी, खास करियै जेह्ड़े साढ़े बपारी न, उद्यमी न, उ'नेंगी अपने जेह्ड़े बपार दियां समान ऐ इत्थूं बाह्र दे प्रदेशें च भेजना ऐ ते फिर बाह्र दे प्रदेशें चा जेह्ड़ा इत्थै आह्नना ऐ, दूइयें स्टेटें चा जेह्ड़ा इत्थै आह्नना, ओह्दे आस्तै बहुत अच्छा इक सिस्टम बना दा ऐ। और ओह्दे कन्नै कन्नै एह् एड्डा बड्डा इक इंफ्रास्ट्रक्चर त्यार होआ दा ऐ, जेह्दे कन्नै बड़े पढ़े लिखे दे नौजवानें गी बी रोजगार मिलना ओह्दे माध्यम कन्नै, ते कन्नै कन्नै गै जेह्ड़े कामगार न, जेह्ड़े मजदूर न, ओह् बी जेह्ड़े न उस जेह्ड़ा ड्राई पोर्ट बना दा, ओह्दे च बड़े हारे लोकें गी कम्म मिलने दी संभावना ऐ। और खास करियै जेह्ड़े किसान न, जेह्ड़े अपने इत्थै फ्रूट पैदा करदे न, फसल पैदा करदे न, जां फिर सब्जी पैदा करदे न, ओह् जिसलै ओह्दी इत्थै लागत नेईं होऐ ते बड़ी घट्ट कीमत च बिकदी ऐ। ओह् बी सब्जी ना जेह्ड़ी, ओह् अगर जल्दी अपने स्हेई जगह पर पजाने दा इं'दे कोल सिस्टम ऐ, ओह् ट्रेन कन्नै जां इत्थै कोल्ड स्टोरेज च रक्खियै टाइमली उ'नेंगी कुतै पजाने दा प्रोविजन बनग, ते ओह् सब्जी दे जेह्ड़े किसानें गी दाम घट्ट थ्होंदे ना, ओह् बी जेह्ड़े न ओह् ज्यादा थ्होङन, और ओह् अच्छे कन्नै ओह् जेह्ड़े न उं'दी एह् जेह्ड़ी ओह् हर स्हेई जगह जित्थै जरूरत ऐ उत्थै पुज्जी सकगे, और उं'दी जेह्ड़ी इनकम ऐ बधग। जेह्ड़ी प्रधानमंत्री दा इक सपना ऐ भई किसानें दी इनकम दूनी होनी चाहिदी ऐ। एह् बी इक ओह्दे च बड़ा बड्डा इक मील दा पत्थर साबत होई सकदा, जेह्ड़ा ड्राई पोर्ट बना दा। अच्छा, इक चीज में जानना चाह्ङ, औने आह्ले दिनें दे बिच सांबा दे बिच कनेह् प्लान थुआढ़ी बक्खी दा जेह्ड़े रक्खे जा करदे, जिला प्रशासन दी बक्खी दा रक्खे जा करदे, केड्डी बड्डी सौगात जेह्ड़ी ऐ लोकें गी लब्भी सकदी ऐ, कोई है एह्दे च उम्मीद लोकें गी? दिक्खो, अग्गें गै तुस आखचै कि जेह्ड़े बी बड्डे बड्डे कम्म जि'नें लोकें दी, खास करियै लोकें गी जि'नें कम्में दी बड़ी जरूरत ऐ, ओह् ते सारे जेह्ड़े कम्म न, ओह् लगातार चला दे न। जि'यां पीने आह्ले पानी दी गल्ल करचै ते इत्थै सांबा च, छोटा डिस्ट्रिक्ट ऐ, 112 स्कीमां न, जिं'दे च 88 पर कम्म जेह्ड़ियां आवंटित करी ओड़ी दियां लोकें गी, उं'दे अलाटमेंटां होई गेदियां न और 55 कंप्लीट बी होई गेदियां न। आने आह्ले 2024 च मिगी लगदा कि एह् जेह्ड़ा पीने आह्ला पानी दी एह् किल्लत मुक्की जानी ऐ। इ'यां गै अगर टूरिज्म पर दी गल्ल करचै ते टूरिज्म च बी जेह्ड़ा साढ़ा उत्तरबैह्नी परमंडल शिवखोड़ी दा सर्किट ऐ, ओह्दे च बी बड़ा कम्म होआ दा ऐ। उत्तरबैह्नी च कम से कम 10-15 करोड़ रपेऽ दे कम्म होए न और उस्सै तर्ज कन्नै परमंडल च बी कम्म होने जा दे न। और खास करियै उत्थै डाइवर्सिटी इक गार्डन जेह्ड़ा बना दा, ओह्दे च बी बड़े अच्छे कम्म होआ दे न। जिसलै साढ़े बाह्र दे लोक उत्थै आनियै जेह्ड़े, जि'नेंगी अस टूरिस्ट आखने आं, जेल्लै ओह्, जां शरधालु आखी लैचै, उत्थै दे जगह दे शरधालु न जेह्ड़े, जिसलै ओह् उत्थै औङन ना, उ'नेंगी उत्थै दिक्खने गी मिलग, उत्थै उ'नेंगी रौह्ने गी मिलग। उत्थै जेह्ड़ा पार्क बना दा, ओह्दी बड़ी सारी सुंदरता जेह्ड़ी ओह् बनने जा दी ऐ, ओह् बी लोकें गी मिलग। ओह्दे कन्नै इ'नें जेह्ड़े एह् सांबा दे जेह्ड़े इ'यै प्रोजेक्ट न जेह्ड़े बधङन, एह्दे कन्नै बड़ा अच्छा जेह्ड़ा ओह् सांबा अग्गें बधग फुल्लग और टूरिस्ट आस्तै बी इक आने दा स्पाट बनग। एह् साढ़े कन्नै डीडीसी चेयरमैन सांबा केशव दत्त शर्मा होर, जिंदा एह् आखना हा कि साढ़ा जेह्ड़ा अस इस मौके पर अस भाशन दिन्ने आं, विकास जेह्ड़ा ओह् भाशणें बिच गै सीमित नेईं ऐ, ओह् ग्राउंड बिच बी अस करा करदे आं। और आने आह्ले दिनें बिच सांबा दी बड्डे विकास दी बक्खी जेह्ड़ा ऐ ओह् अस लेआ करदे आं। और जदूं दा खासकर पीआरआई सिस्टम बने दा और सांबा दे बिच गल्ल करचै ते कंढी इलाके दे बिच पानी दा निजाम बी ठीक होआ, लेकिन जरूर कुतै दिक्कतां जरूर हैन, उ'नें बी इस गल्ल गी मन्नेआ, लेकिन उ'नें आखेआ कि इं'दा बी सुधार जेह्ड़ा ऐ ओह् जल्द कीता जाग। और इस बक्खी जिला प्रशासन पूरा ध्यान देआ करदा और लोकें दी जेह्ड़ियां समस्यां उ'नेंगी हल करने दे च बी कोशिश जेह्ड़ा ओह् करा करदा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। टीम पुज्जी दी ऐ जिला जेल कठुए दे बिच। ते तुस दिक्खा करदे ओ कि जश्न जेह्ड़ा 26 जनवरी दा इत्थै मनोआ करदा और जेह्ड़े अधीक्षक न इत्थूं दे जेल दे, जेल कठुआ दे, ओह् साढ़े कन्नै अज्ज जुड़ा करदे न। इ'नेंगी पुच्छने आं कि कि'यां एह् समारोह जेह्ड़ा इत्थै मनाया अज्ज। जी सर, केह् नाम? बड़ा बड़ा धन्नवाद थुआढ़ा भ्रा जी। अज्ज जि'यां कि सानूं सारें गी पता ऐ कि 74वां गणतंत्र दिवस ऐ, रिपब्लिक डे ऐ, ते डिस्ट्रिक्ट जेल कठुआ बिच बी एह् मनाया गेआ बड़े हर्षोल्लास कन्नै। सवेरे अपना नेशनल फ्लैग नूं सलामी दित्ती गेई, मठाई बंडोई। जेह्ड़े साढ़े जेल दा स्टाफ, सीआरपीएफ आह्ले ड्यूटी करदे न, उन्होंने उस कार्यक्रम गी शुरुआत कीती। ओह्दे बाद कल्चर प्रोग्राम शुरू होया तकरीबन 11 बजे। साढ़े जिन्ने बी कैदी ने, उन्होंने पैह्ले त्यार कीती दी आइटम्स, किसे ने गीत गाए, किसे ने शायरी गाई, किसे ने डांस कीता, तो असीं बी उं'दे नाल बड़ा इंजॉय कीता। सानूं इस गल्ल दा बड़ा अच्छा लग्गेआ कि जो जेल दा मकसद ऐ कि रिफॉर्म्स होन, ओह् चले करदे न। ओह्दे कन्नै जेह्ड़ा साढ़ा गणतंत्र दिवस ऐ, 26 जनवरी ऐ, एह् किस वास्तै मनाया जंदा ऐ, ऐसे केह् गल्ल होई, उस गल्ल पर बी म्हत्तव दित्ता गेआ, उस गल्ल पर बी गल्ल कीती गेई कि जिन्ने बी कानून ने, किस तरीके कन्नै तुहानू रिफॉर्म करने वास्तै ने। दुनिया बेसिकली बाहर कैंह्दी जी जेल नू अच्छा नहीं मनदी ऐ, कैदी नू अच्छा नहीं मनदी, लेकिन मैं उन्होंने एह् कहना चाह्न्नां कि जेह्ड़े कैदी ने, ओह् बी साढ़े समाज दा हिस्सा न, साढ़े अपने भ्राऽ न, साढ़े अपने बच्चे न, तो ओह् रिफॉर्म के द्वारा समाज बिच जाणगे। इस्सै गल्ल नाल मैं धन्यवाद करना चाह्न्नां साढ़े जेह्ड़ा प्रिजन हैडक्वार्टर ऐ, साढ़े जेह्ड़े चेयरमैन साहब ने, अपने प्रिंसिपल सैशन जज साहब, उन्हां दी हमेशा गाइडेंस रैंह्दी ऐ कि किस तरह तुसी इन्हां नू लीगल एड देओ, जो बी इं'दे मुश्कल सानू दस्सो। तो उन्हां दी बदौलत और साढ़े कैदियां दी, उस स्टाफ दी आशीर्वाद दे कन्नै अच्छा रेहा प्रोग्राम। अज्ज दिक्खेआ बड़ा इनमेट्स जेह्ड़े ओह् बी बड़े खुश नजर आए। क्या पैह्ले बी प्रोग्राम इन्ने होंदे न? मैं ते चाह्न्नां कि हमेशा खुश रैह्न, रोज़ ही हर शाम दिवाली, हर दिन ईद हो, लेकिन वो हमारी मानसिकता पर निर्भर करता है। धीरे धीरे ये चीज़ें होंगी। तो एक ही दिन अगर खुशी का है तो बड़ी अच्छी बात है, ये कंटिन्यू रहे, इसी के लिए हमारा सारा जेल डिपार्टमेंट कार्यरत है। जि'यां इत्थूं इ'नें बाद च बी जाना ऐ, जिसलै इं'दी कैद मुक्की जानी ऐ जेह्ड़ी स'जा, ते केह् सनेहा रौह्ग तुसें इं'दी तरफों कि समाज च केह् मैसेज देने? सनेहा बस इक्को गल्ल ऐ कि ठीक ऐ कि कभी कभी, कदें कदें बंदे कन्नै कोई गलती होई जंदी ऐ, मेरे कोल बी होई सकदी ऐ, किसे कोल बी होई सकदी ऐ। ओह्दा मतलब एह् निं कि ओह् अंग्रेजी च क्हावत ऐ कि "To err is human, to forgive is divine"। अंग्रेजी क्हावत ऐ कि इंसान गलती दा पुतला ऐ। ते एह् थोह्ड़ी कि हून उसी तुस नजरअंदाज करी देगे, तुस दरकिनार करी देगे, ऐसा कुछ नहीं। उसी अपनाओ, उसी दोबारा अच्छा बनने दा मौका देओ, उसी अपने कन्नै मलाओ, अपने गले नाल लगाओ। ओह् बी थुआढ़ी तरह, जिस तरह मैं आं, जिस तरह तुसी ओ, बस हर इंसान ऐ, ह्यूमैनिटी प्रिवेल करदी ऐ हर जगह। इ'यो साढ़ा संविधान सिखांदा ऐ, इ'यो कानून सिखांदा ऐ, इ'यो साढ़े देश बिच जेह्ड़े संत महात्मा होए न, पीर पैगंबर होए न, ओह् इ'यो सिखांदे आए न, इंसानियत सिखांदे आए न। बिल्कुल, इ'नें सनाया कि इंसानियत कोला बड्डा कुछ निं ऐ। और अज्ज जि'यां प्रोग्राम इत्थै मनाया, जश्न, तुसें बी दिक्खेआ कि सारे जेह्ड़े इत्थै इनमेट्स हे, जेह्ड़े इत्थै कर्मचारी हे, एसपी जेल जेह्ड़ा कठुआ, ओह् आपूं बी इस प्रोग्राम च उ'नें डांस बी कीता। और कुछ होर बी इत्थूं दे जेह्ड़े इनमेट्स साढ़े कन्नै गल्ल करना चांह्दे आ, पुच्छने उ'नेंगी जी, कनेहा प्रोग्राम ऐ, कनेहा लग्गेआ? सर, अज्ज दा प्रोग्राम बड़ा मज़ेदार रेहा इत्थै। ते एसपी साहब ने एह् प्रोग्राम पैह्लें बी करवाए न, ठीक ऐ। एह् सानूं हर तरीके नाल खुश रक्खने दी कोशिश करदे न, साढ़े कन्नै हर चीज़ दी कोआपरेशन करदे न। कोई बी ऐसी, कोई किसी सिंगल बंदे दी प्रॉब्लम, आपे आई उसी दिखदे न। कोई मैडिकल प्रॉब्लम ऐ, कुछ बी ऐ, आपे उसी हल करदे न। ते जिसलै इक एसपी आपूं नचदे, किन्ना थुआढ़े अंदर उत्साह आंदा? सानूं बड़ा मज़ा आंदा जे एसपी नचदे। एसपी साहब सानूं इनकरेज करदे न कि तुस साढ़े कन्नै नच्चो, साढ़े कन्नै नच्चने, खुश रक्खने दी कोशिश करदे न ओह्। केई बारी इ'यां बी I जंदे न, ग्राउंड उप्पर आंदे न, केई बारी लोआ दे, इत्थै म्यूजिक सिस्टम ऐ ते डीजे बी लोआइयै आखदे, "बोलो नच्चो, चलो।" इक एह् ऐ कि नच्चने कन्नै साढ़ी इक फ्रस्ट्रेशन दूर होई जंदी ऐ, इक एनर्जी, इक पॉजिटिव वेव आंदी ऐ साढ़े अंदर। हां जी, स्ट्रेस खत्म होंदा बिल्कुल। ते बाकी जेह्ड़े त्यहार, ओह् बी मनांदे ओ तुस? बिल्कुल सर, एह् बिल्कुल मनाने आं। हर त्यहार मनाया जंदा जेल दे अंदर। ऐसा कुछ निं ऐ कि साढ़े कन्नै कोई ऐसा भेदभाव करदे न कि अस कोई, साढ़े कोल क्राइम होए दा तां ओह्दा एह् सोचन कि नेईं जी, एह् क्रिमिनल ही ऐ। मतलब उस थिंकिंग निं ऐ इं'दी, बड़ी अच्छी थिंकिंग ऐ इं'दी। तुहानू बिजी रक्खने आस्तै केह् केह् कम्म इत्थै करांदे न? तुहानू सखांदे बी हैन कुछ? हां सर, सखांदे बी हैन। जो आखदे न कि जिसने म्यूजिक सिक्खना, म्यूजिक सिक्खे, ठीक ऐ। योगा बगैरा दा हून पिच्छे सैशन होआ इद्धर बिल्कुल। बोलदे न एक्सरसाइज करो इद्धर, तुस अपनी वाक करो, रनिंग दी अलाउड निं होंदी ऐ एह्दे अंदर, जेल दे अंदर, बस। और बिल्कुल, इ'नें सनाया कि नेह् प्रोग्राम इत्थै अग्गें बी होंदे न और पॉजिटिव जेह्ड़ा मैसेज इक सोसाइटी इत्थूं जंदा ऐ। कुछ होर साथी बी साढ़े कन्नै जुड़ा करदे न। जी, इंदर जी, केह् नांऽ थुआढ़ा? हां जी सर, मेरा नाम मनिंदर सिंह ऐ जी। जी, मनिंदर जी, कनेहा लग्गेआ अज्ज प्रोग्राम? बहुत वधिया लग्गेआ सर, बहुत चंगा। साढ़े एसपी साहब बी चंगे न बहुत, कि जेह्ड़े इत्थै दे कैदी न, उ'नें नाल बी बहुत चंगा व्यवहार करदे न, बहुत वधिया। बहुत हर, मतलब, त्यौहार पर साढ़े नाल, मतलब, कोआपरेट करदे न, बहुत। अज्ज दा त्यौहार कि'यां अज्ज दा बहुत वधिया सर, बहुत बगैरा डांस बहुत, बहुत चंगा होया। सर ने जिद्दां, मतलब, जिद्दां असीं कैंह्दे उद्दां साढ़े आस्तै, मतलब, प्रोवाइड करदे न, हर इक चीज़ प्रोवाइड करके दिंदे न। बहुत चंगा लग्गेआ sir. Ji sir, thank U sir. समाज गी केह् सनेहा रौह्ग सोसाइटी? बस सर, इ'यै कि चलो, इंसान कोलों गलती होंदी ऐ ते सज़ा ते बराबर, मतलब, करनी ऐ, क्योंकि इस नाल सानूं एह् सिक्ख मिलदी कि आइंदा तो दोबारा कोई एहो जेही गलती ना करे। ते चलो, इंसान इक गलतियां दा पुतला ऐ ते गलती होंदी रैंह्दी ऐ। बस सर। बिल्कुल, एह् जेल दे साथी हे, इनमेट्स हे साढ़े कन्नै, इ'नें बी गल्ल कीती। एसपी जेल जेह्ड़े हे कौशल कुमार होरें बी अपनी गल्ल रक्खी ऐ। उ'नें अज्ज इस प्रोग्राम च जेह्ड़ा आपूं भाग लेआ और एह्दे बिच उ'नें आपूं बी डांस कीता और कैदियें जेह्ड़े इनमेट्स न उ'नें बी साढ़े कन्नै सनाया कि इत्थै नेह् प्रोग्राम अग्गें बी होंदे रौंह्दे न। अज्ज बी 26 जनवरी दा जेह्ड़ा प्रोग्राम इ'नें जश्न कन्नै इत्थै मनाया और समाज गी सनेहा दित्ता ऐ कि इंसान ओही ऐ जेह्ड़े अपनी गलती गी सुधारी लै और एह् बी चांह्दे न कि इत्थूं जाइयै जेह्ड़ा समाज च इक अच्छा सनेहा देन और इक जिंदगी जेह्ड़ी ऐ दोबारा अपनी पटरी पर लेआन और इक अच्छी लाइफ जेह्ड़ी जीन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। 20